नमस्कार, आप देख रहल बानी भोजपुरिया खबरें। बिहार झारखंड के ताज़ा खबर खातिर बनल रही रउआ लोगिन भोजपुरिया खबरें चैनल पर। जे अब तक लाइक सब्सक्राइब नहीं कइले तो जल्दी से रउआ लाइक करी, सब्सक्राइब करी और शेयर करी। मसरक में भइल बाइक दुर्घटना में बाइक सवार आ एगो महिला गंभीर रूप से जख्मी हो गई। मसरक संवाददाता कन्हैया कुमार सिंह के मुताबिक SH 90 पर स्थित शिव मंदिर में से पूजा करके एगो महिला अपना घरे लौटत रही कि सड़क पार करत समय अनियंत्रित बाइक सवार धक्का मार दिहलन, जौना से महिला आ बाइक सवार गंभीर रूप से जख्मी हो गई, जेकरा के आनन फानन में स्थानीय लोगन के मदद से इलाज खातिर PHC मसरक में ले जायल गई, जहां डॉक्टर द्वारा प्राथमिक उपचार कइला के बाद बेहतर इलाज खातिर छपरा रेफर कर दिहल गई बा। बाइक सवार जैथर गांव निवासी दिलीप महतो बतावल जात पवन आ घायल महिला चंपा देवी मसरक तख्त गांव निवासी शिवनाथ सिंह के पत्नी बतावल जात बड़ी। चंपा देवी मंदिर से पूजा कर जा रही थी घर, तब तक अनियंत्रित मोटरसाइकिल ने मार दी टक्कर। आपका नाम? मेरा नाम विशाल कुमार। ठीक सर बताया जाए। हाँ, अभी फिलहाल सुबह 9:30 बजे के करीब में रोड एक्सीडेंट केस मोहन महतो उम्र 35 वर्ष, पिता श्री दिलीप महतो जैथर का रहने वाला है, जिसका हेड इंजरी और बाकी जगह एवरेजन है मल्टीपुल। उसको अपना प्राइमरी ट्रीटमेंट कर सदर हॉस्पिटल छपरा में रेफर किया। उनके साथ एक लेडीज़ का है, चंपा देवी नाम है, उम्र 60 वर्ष, शिवनाथ सिंह और मसरक तखत के उनका भी हेड इंजरी है। इनको भी रेफ़र किया गया प्राइमरी ट्रीटमेंट के बाद, स्टिच करने के बाद प्राइमरी ट्रीटमेंट के बाद सदर हॉस्पिटल फॉर सिटी स्कैन।